जी, खाना वाना खा लेथो का, दिन भर काम करत रथो। ए बहू, ते हमर लइका काबर डिस्टर्ब करत हस? तोला भूख लागत हे, ते खा ले। हमर लइका ह बहुत बड़े वैज्ञानिक बनही। ते लगे रह बेटा, भला मोर 2 एकड़ खेत बेचा जाही, बेचा जाही। फेर करत का हस? बाद में बताहूँ ना। ते ह पैसा मांगे रहेस का रे? हाँ, हाँ। 2 एकड़ खेत मोर बेचा गे बेटा। फेर कोन जनी ते का करथस ते ह? मैं ह जनता के भला करत हूँ। का जनता के भलाई करत हस रे? 2 एकड़ के जगह मोर 5 एकड़ खेत ह बिक गे। हेलो, हेलो। राम राम साहब। हाँ, जय श्री राम। ये भोलू राम का घर कहाँ पे है? तीन झन भोलू हे जी। तीन भोलू है? हाँ। ये ओंकार भोलू। अच्छा, वो? हाँ। सोझ जाबे, त अइसे मुड़ कटबे, हाँ। त अइसे मुड़ कट के अइसे चल देबे। इसी को दाएं से बाएं मोड़ो, ऐसे नहीं बोल सकते? तोला समझना चाहिए ना जी। ऐसे बात करो मानो आप ही सरपंच हो। नहीं, हम सरपंच नहीं, हम सरपंच जिताथन जी। ऐसे? हाँ, का काम है भोलू से? अरे, हमको काम है उनसे। नहीं, तभो ले। हैं? तभो ले। जो काम है आपको पता चल जाएगा। ऐसे का? हाँ, कुछ दिन बाद पता चल जाएगा। वाह। ऐसे पूछ रहे हो मानो वकील है। चलो हवलदार। वकील नो हँव, हाँ। कोतवाल के बाप हँव। अरे जो भी हो, चले जाओ। भारी चमकाबे, चमकाबे, हमरे गाँव मा ना हमी चमकात हे, बड़ा भारी बतात हे। हवलदार। जी सर। जरा पता करो। जी सर। ये भोलू राम, भोलू राम, भोलू राम है? हाँ, बुलावत हूँ। आओ। बाबू, ए बाबू। का हे? बाहर में पुलिस वाले मन आए हे। पुलिस वाले आए? हाँ। तो तुरंत नहीं बताते ना। तो तू ही मन बोलो काम करे, ते मत बोलो कुछ, तो तुला बता दो। चल। बड़ा सरपंच बनेस, तोला बता का हे पुलिस वाले मन गाँव में? त मैं जानत हँव। जानत हँव का? जानत हँव कहाथे? सरपंचिन कहवाथे। हाँ? होश हे ना ठिकाना। अई, त जानबो त बताबो का रे? चल, चल, ते चल, चल ना भोलू, चल, चलो, चलो जी, चलो। राम राम साहब। राम राम। आप ही हो भोलू राम? नहीं, मोर बेटा के नाम हे साहब। तो कहाँ है आपका बेटा? घरे में हे साहब। उसको बाहर भेजो। ये का काम हे साहब? अरे उसको बाहर भेजो ना। अच्छा। ए देख, मोला पूछिस रस्ता में, मोला रस्ता में पूछिस, भोलू घर केती कहिके। अरे पूछ ना कइसे आहे तेला। कइसे साहब, कइसे आहो? आपको पता नहीं है हम क्यों आए हैं? आपको पता होना चाहिए आपके गांव हम क्यों आए हैं। पंचायत आहो। हमें पंचायत को बताने की क्या जरूरत? त मोर सरपंच बने का मतलब? सरपंच, आप लोग जाने। कइसे हमन पूरा गांव भर के हाँ, हाँ। हाँ, सरपंच बनाएन। अरे हमको ऊपर से आदेश आया है तो हम यहाँ पर पहुँचे हैं। वो कोई ऊपर ऊपर के आदेश नहीं चले, तोला बताय ल पड़ही। आपको पता है आपके गांव में क्या हो रहा है? तो का होथे बता ना, ते बता ना जी। तो पता नहीं क्या जी। हाँ चल बता, जा रे कुर्सी ला। हाँ काका। साहब मन ला बैठा नीचे। ए, तू मन बैठे। हाँ, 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 हाँ। ले बैठो। बैठ साहब। ले बता साहब, भोलू ल काबर पूछत रहे? आपको पता नहीं भोलू यहाँ क्या कर रहा है? हमला का पता होही जी? अरे भोलू ऐसा काम कर रहा है कि भोलू के वजह से हाँ। कई कारखाना बंद हो सकता है। कारखाना बंद हो जाही? हाँ, भोलू के वजह से कई लोग सड़क में आ सकते हैं। इसमें हंसने की क्या बात है भाई? अरे सड़क में तो लाखों लोग रेंगथे। वैसी बात नहीं है। अरे भोलू के वजह से कई लोग बेरोजगार हो जाएंगे। अगर सबके पैसा नंगा नंगा के लाथे। वो बात भी नहीं है। अरे आप लोगों को समझ नहीं आएगा, हम लोग आपस में लड़ रहे हैं बस। जो बात है भोलू बताएगा, उसको बुलाइए। ए, ओंकार, बुला तो टूरा ल यार। अरे भोलू, तुम्हर सेती, सियान मन सब सकला हे। तुम्हर सेती हमन इहाँ लड़त हन। अरे सरपंच, पटइन अउ पूरा गांव वाला या पुलिस साहब, अरे कइसे मोर घर के आगू मा हो जी? भात साग दिही कहिके आए हन। अइसे बात करथे नहीं, तोर नाव लेके गांव में हमन ला चमकाथे, ओ टूरा ल चमकाइस, ओ टूरा ल चमकाइस, कहाँ हे भोलू, कहाँ हे भोलू कहिके, हैं? अइसे मैं का गलती कर परे हंव? त उही ला पूछे बर मैं हा सरपंच ला धर के तोर घर में आए हंव, त काबर आए हो कहिके पूछथस हमन ला। ते पुलिस वाला तुमन ह सब कोई मोर घर में आ गे जी। कइसे आदमी यार, चलो ना, चलो रे। चलो, चलो, चलो। अरे, बैठो, बैठो, बैठो भाई, का बात हे, चल बताओ। तोर भलाई बर हमन आए हन। बता रे भाई। ते काय गलती करेस, काय नहीं गलती करेस, हमन ला चमकाथे, वो गांव वाले मन ला चमकाथे, हम सरपंच ला धर के आए हन। अइसे का गलती होगे साहब? तोर से? हो। का गलती होगे, थाना में बताएंगे। हवलदार। जी सर। इसको चलो, ले चलो। चल बे। चल, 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 चल। चलो। चलो। अइसे का गलती कर डरे ते भोलू ल ते लेगत हस? हमारे पास ऊपर से ऑर्डर इसको ले जाने के लिए। चलो, चलो। चल हवलदार। देख साहब, देख साहब, वो ऊपर से ऑर्डर, नीचे से ऑर्डर कुछ नहीं चले, है नहीं सरपंच? हाँ। नहीं चले वइसे। हैं? तोला का गलती पड़ा, इही मेर बता, तब लेगबे ओला। तुम बताओ, तुम बताओ बेटी, तब लेगना। अच्छा। हाँ, तुम बताओ। आप लोगों को कुछ पता है ये क्या एक्सपेरिमेंट कर रहा है? एक्सपेरिमेंट? सरपंचनिन, ये एक्सपेरिमेंट का होथे वो? महूं तो नहीं जानों, पांचवीं में फेल हों। हैं? एक्सपेरिमेंट? एक्सपेरिमेंट मतलब, हाँ, हम ऐसा चीज का आविष्कार कर रहे हैं, हाँ, जिसमें पूरा जनता का भलाई है। जनता की भलाई है? हाँ। अच्छा। सैंपल दिखाऊं? हाँ। देखो, ये क्या है? ये क्या है? ये क्या है बताओ? लाइट। लाइट है। लाइट है। अब इसको जलाने के लिए बिजली का इस्तेमाल करते हैं, है ना? लेकिन तुम 1 घंटा ऐसे धूप में रख दो, 5 दिन तक जलेगा, कोई चार्जिंग करने की जरूरत नहीं उसके बाद, मालूम है? और दिखाता हूँ। 5 दिन ले का किहिस हे? जलही। जलही किहिस ना? हाँ, और ये क्या है? मोबाइल। सबके पास है ना? हाँ। अब इसको चार्जिंग करने के लिए बिजली का इस्तेमाल करना पड़ता है, लेकिन अब बिजली का इस्तेमाल नहीं करना है। वो आप घाम में ऐसे रख दें मात्र 10 मिनट, आपको 10 दिन ले ये लगातार चलेगा, इसका बैटरी डाउन होगा ही नहीं। एक नंबर यार। हाँ, है ना भाई? और दिखाऊं? हाँ। और दिखाऊं? हाँ। एला का किथे? दूरबीन किथे। का किथे जी? दूरबीन तो कहाथे भाई। यहू म लाइट लगत होही ना? ये क्या है? टार्च। टार्च। हाँ। अब टार्च को सेल लगता है। जी, जी। अब सेल नहीं लगाना है। तो चार्जिंग करे ल पड़ही? नहीं, बिल्कुल चार्जिंग नहीं करना है। इसको सिर्फ, हाँ, सिर्फ 5 मिनट ऐसे घाम में रख दो। हाँ। सौर ऊर्जा टाइप का। हाँ। ठीक है? हाँ। अब वो कम से कम 20 दिन चलेगा। एक नंबर। हाँ? अउ बल्ब फलब घलो इसने होही? बल्ब, एलईडी जो टीवी होता है, हाँ। एसी होता है, हाँ। कूलर होता है, हाँ। सब चलेगा। अब आपको बिजली लगाने का जरूरत नहीं पड़ेगा। बढ़िया है भाई, हमर पैसा बचेगा। अरे हम तो परेशान हन बिजली बिल के मारे यार, तुमन हो कि नहीं हो? अरे, कहाँ जाते दादा? ऐसने इस्तेमाल ते इसने कर यार, ते इसने कर। अब मालूम है? हाँ। ये क्यों पकड़ने आए हैं मेरे को? हाँ। अगर मैं ऐसा आविष्कार कर दूंगा, हाँ। तो इन लोगों का दुकान बंद हो जाएगा। अच्छा। इसीलिए मेरे पास आया है। धर तो, धर तो, पहले धर तो। देख साहब, हाँ। भोलू एक नंबर काम करत हे, बिजली के जरूरते नहीं कहाथे। हम बिजली बिल के मारे परेशान हन, एखर आविष्कार ला तो रोक नहीं सका साहब। ये आप लोगों का समस्या है, आप लोग जाने। हाँ। है ना? हाँ। लेकिन कानून का कुछ अलग कायदा नियम होता है, आप लोग जानते हैं। हाँ। चल हवलदार, इसको पकड़। जी सर। चलो, चल, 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 चल ले, चल, चल इसको। मोर ऊपर ले गुजर के जाएगी। ऐसे? देख साहब, हम अब साफ साफ बतात हन। हाँ। वो काय गलती करत बेचारा, तेला बता, काय गलती करत तेला? ये आप लोगों के लिए हित में है, लेकिन आप तो जानते हैं कानून का कुछ अलग ही नियम होता है। मतलब हम कानून जानथन ना? हैं? है नहीं? यही कहाथस नहीं भाई, हम कानून जानथन। अरे हमको ऊपर से आदेश आया जी, चलो, ए, चल इसको ए, ले चलो। रुको, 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 ए, रुको, कैसे आदेश, आदेश? ते बोल ना सरपंच जी। ऐसे कैसे लेगन दे देबो? नहीं लेगन दे। देख, कानून के बात करत हस ना, हाँ। हमू पढ़े लिखे हन जी। अच्छा। का होगे, नौकरी नहीं मिलिस हमला ते। हैं? ए बता, एफआईआर कहाँ है? हवलदार। जी साहब। एफआईआर दिखाओ। तो नहीं है साहब। वारंट कहाँ है? वारंट? वो तो लिखी नहीं है साहब। ना एफआईआर है, ना वारंट है, तो कैसे लेगबे, कैसे जी? हाँ। अरे, अपने कानून को अपने हाथ में मत लो। जा पहले वारंट लेके आ, तब लेगबे, चल निकल, निकल। ए, हवलदार। जी साहब। चल रे, हाँ। चल, चल, जा, जा, तुमन जाओ, चलो। ठन अभी आही, बड़ा बतात हे हमला। हमला का है साहब? बिल भी ज्यादा आ रहा है। हाँ साहब। इससे अच्छा है हम लोग चलते हैं। फायदा तो हमरे साहब। है नहीं?